कैसे नहीं आवत हे यार नौकर हमर आज? नौ टूरा कहाँ गंवा गे? अरे चल यार, टाइम भी ज्यादा हो गे हे, मालिक ह एकदम चिल्लाही, चल चलना चाहिए। डे, डे, ने, ने, डे, डे। मालिक ह पेपर पढ़त हे, चल चलना चाहिए। मालिक, सेवा के मौका दे। ये कोई आए के टाइम हे? ओ, का करबे मालिक, घर में ना गोसाइन ह गाँव चल दिस, त लोग लइका नहवात धोवात थोड़ा टाइम हो गे। चल, मुड़ ला दबा, मोर सर में अब्बड़ दर्द होवत हे। हाँ, हाँ, हाँ। सर दर्द हे, डे, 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 डे। Oh no! अउ कुछ नड्डा ल दबाओं का? Oh no! मोर नड्डा ल दबाबे, ठीक से दबा। अरे नहीं, नहीं, नहीं। मालिक का करबे होथे। मोर मार डारबे का? नो, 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 नहीं। आप मन के आज्ञा जैसे प्रभु जी, आप मन ह जैसे काम कराहू, वैसने मैं ढंग के मैं करहूँ। ले बने मालिश कर। हाँ, बड़ी मालिश। अच्छा लगत हे मालिक? मजा आ गे जी। अरे। आहा। अउ गोड़ हाथ पिराथे त उहू साफ देथव, मालिश कर देथव। नौकर आदमी कैसे करबे मालिक? वो हाथ ला दे ना। एती नहीं आ सकस। मजा आ गे। नस टूटत हे मालिक। मजा आ गे। मजा आ गे? हाँ। कैसे लगिस? मजा आ गे। अच्छा लगिस? अच्छा। हाँ, ले, आज्ञा प्रभु जी, अउ काय करव? पापा, मैं कॉलेज जात हूँ, मोला बड़ टाइम हो गे हवे, अउ रोटी रखे, आप मन खा लूहू, ठीक है? अभी जमाना ठीक नहीं है, अपन रद्दा म जाबे, अपन रद्दा म आबे। हाँ, पापा। आराम से जाबे अउ आ जाबे घर जल्दी। हाँ, ठीक पापा, मोला पता है, आप मन मोला जनम दिए हो ना, तो बड़ चिंता करत हो। आप मन चिंता मत करो, मैं हा जैसने जाहूँ वैसने आहूँ। ठीक है पापा, बाय। बाय। बहुत टाइम हो गे। बाय बाय। ठीक है, बाय। मालिक, आजकल के माहौल हा बहुत ज्यादा खराब हो गे, देख के नहीं फिर उल्टा सीधा मत हो जाए। हाँ? ये नौकर है, नौकर टाइप रहेगा। हाँ मालिक, ले चल, महू ला टाइम होथे, महू थोड़ा एक घर जाना रहिसे। हाँ। ले निकलत हँव मालिक। अरे आजकल नौकरों मन ऐसे कैसे गोठियाथे, समझे में नहीं आवे का, अब्बड़ बात करथे। अरे चलो बड़े भैया मेर जाके मिलना चाहिए, काबर तो ओकर आजकल भैया एकदम चांदी है, चांदी एकदम ऐश करत हे, जाके मिलना चाहिए। अरे का करत है भैया, एकदम का देखत है मारे मेर आके गा? अरे जय राम मन्नू भैया, जय राम गा। जय राम भैया, जय राम गा। अरे कहाँ आथस जाथस यार, पता नहीं चला तोर भाई। अरे भाई के गाड़ी चलई चलत हे। अच्छा। हाँ, अउ तोरे तो जलवा है भाई, एके झन लड़की ल एकदम फांस दे, एकदम एके झन बेटी है ओकर मालिक के। कोन लड़की के बात करथस यार? ही वही। अच्छा। जो चलत हे। ठीक, ठीक, तहूँ पता चल गे भाई। या, पूरा गांव गोहार हो गे हवय। अरे का करबे भाई, वो कहा है ना, पानी में हगबे त ना उफलाथे च गा। सही बात है, है ना? सही बात, हाँ। अब भाई बड़े आदमी के लड़की यार, नसीब किस्मत से मिले पगला मोला। अरे तोर जलवा है रे भैया, बढ़िया ते है कर जात हँव, मोरो सवारी के बेरा हो गे ना। हाँ, हाँ, तो मैं जात हँव, गाड़ी चलाय जात हँव मैं। चल ठीक है, महूँ जहाँ यार आत होही बोले रहे हँव आबे करके, हाँ। महूँ एक आध 2 मिनट देख लेथँव, हाँ। आते होही यार, ठीक है। हाँ, हाँ, चल। ठीक भाई, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। Oh no! चल यार, आती, अरे, आई गे। अरे, तैं आ गे हस। अरे यार, का यार, तहूँ इतना टाइम से, कसम से तैं यार वेट कराथस, मैं कतना टाइम हो गे जानथस? अरे, का करबे, सुन ना। एक तो मोर बाबू ओ डहन पहरादारी करवात हे। Oh no! ओकर से मैं परेशान हों, ले दे के लटपट के मोला तोर साथ मिले के टाइम मिलथे। वो का है, बड़े आदमी है भाई, वो पूरा चेला चमचा बना के रखे हे। तो हाँ। मैं मानत हँव कि तोर प्रति अब एक झन लड़की है, कहाँ आथे, कहाँ जाथे करके तो देखबे करत होही, है ना? लेकिन अभी मन्नू भैया यार इसे का कहत हे, अरे यार तोर तो चांदी हे, एकलौती लड़की यार सेठ के, एक नंबर तैं हे कर लेच भाई। तो मैं बोले, अरे भाई नसीब किस्मत से होथे यार। त ओला का लेना देना हमर मन के बीच म? अरे आजकल परोसिये मन ला लेना देना रहिथे ज्यादा। का ए मन फुसुर फुसुर करत हे? रात तो देखना चाहिए। समझे? वो तो है। कैसे हो? का ताकत हवी करत हो, हैं? चुप रे। इल्लू, इल्लू। तहूँ ल भेजे हे का मोर बाबू ह? नहीं, इल्लू, वो इल्लू। इतने आए हूँ मैं, हाँ। इसके घूमे बुला ले हूँ मैं। अबे वो हमर मन के मेटर हे, इल्लू, इल्लू करत हस। चुप ना। साले सकल ह जोक्कड़ कसे बे, अतः हमर मन एते दिमाग खराब आय। एक तो एकर घर में ऐसे पहरादारी लगे हे, दिमाग खराब मत करे, तो कैसे कैसे बिचारी मोर मेर मिले ला आय। भाई, त अपन रद्दा जा, हमन अपन रद्दा जाथन, अउ तैं टांग मत लड़ा, जा भाई, जा। अइसे का? हाँ, जा, ठीक है। हाँ। ठीक, जा, जा। चल, जा। चल यार, चल, चल। मैं तेरे प्यार में पागल अरे वाह, क्या बात है। ऐसे घूमती हूँ। ओहो। जैसे, सुन ना। का हो गे? एक ठन बात बोलों? अरे बोल दे। तैं आज बने सुंदर दिखत हस, एकरे सेती मैं अभी गाना गाहूँ। अरे दादा रे, सुन ना। हाँ। ओ दिन कबाड़ी हाल में रहे हँव, काबर छेरी चराय गे रहे हँव। हाँ। अब आज भाई कॉलेज जात हँव त अइसने थोरे अलवा जलवा जाहूँ, थोड़ा टिप टाप से जाहूँ। अच्छा, तो फिर? बात अइसे हे का? तो फिर? अउ कुछु बात हे? अरे सुन ना यार। का यार? हमन अतना गरीब आदमी। फिर वही, मोला ये सब बात अच्छा नहीं लगे। अरे तो पागल सुन, तुमन कहाँ बहुत बड़े आदमी यार। काबर गरीबी अउ अमीरी ला ला देथस जी? अरे कैसे करबे यार? मैं तोर से बहुत, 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 बहुत प्यार करत हूँ। कतेक मया करथस? अति, अतका, अतका, अतका। अरे भाई के दादा, ज्यादा में बादर अतका कहि देबे। हाँ। तो सुन ना। हाँ। तो मैं ये कहत रहे हूँ कि अभी तो मैं कॉलेज जात हूँ, आज नहीं जात हस कहते हैं। मैं तो जाहूँ, लेकिन मोला थोड़ा टाइम में जाहूँ। अरे वो दिन तोर आदमी मन देख डरिस हे यार। कौन? अरे पागल हस का, झांकत रहिस हे वो तोर पापा के चमचा मन हा। अरे ओमन देखिस तो मैं चले गे रहे हूँ। ऐसे का? हाँ, पक्का उही मन हरे ना? उहीच मन हरे। सुन ना, देख ताक के मिले कर यार, कब तक के अइसे मिलबो यार? सुन ना, मैं तोर बिना नहीं रह सकूँ। अरे यार, तो का मैं ते जल्दी मोर संग बिहा कर लेना। अरे सुन ना यार, सब समय के हिसाब से सही हो जाही, लेकिन ना अभी मैं भी कॉलेज जात हूँ अउ तहाँ निकल जा, फिर कल मिलबो। हाँ, ठीक है। सुन ना, ते ए रस्ता ल जा, मैं ए रस्ता ल जाहूँ, मैं बाद में हूँ, ठीक है, बाद में मिलथन, बाय। Bye, bye. Bye, bye. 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 अबे लंबू, बीच में रोड में बम्बू बन के कार खड़े हबे। वो लंबा करे बर बे। ऐसे का? हाँ। अरे तोर मालकिन से प्यार करे, कोई गुना नहीं करे हम। साला हमर मालिक मेर बड़े बड़े झुकथे बे। तैं कोन खेत के मूली अच रे? साला पटेल, पुष्पराज झुकेगा नहीं साला, यहीं ठोकेगा। का कर लेबे? अबे तुमन ये साले रिवॉल्वर धर के अपन आप ला तोप सन समझता। का पता साले में गोली है कि नहीं? ऐसे भी गोली रहितिस त मोर का उखाड़ लेते हो? लाइसेंस ही पावा नहीं। ये रख बेटा, ये तोर घोड़ा तोरे पास रख। रख, मोर तो तुम्हर बर एक हाथ ही काफी है रे। ओकर रे, एखर भाषा नहीं समझे है, मोटका भाषा समझही। अच्छा, सुन ना बेटा। हाँ। मारथव ज्यादा, दौड़ाथव कम, अउ रगड़थव ज्यादा, त घसीटथव कम। तो अच्छा अच्छा मोर देखे पानी पी के मुत मात के नाली में सूत जात रे। तुम कोन खेत के मूली अब रे? या! या! साले हो। या! तो फिर ऐसी। मार, मार साले मन ला, मार। सेठ के खात ना, साले मन फूलत हे। मार, धुर रे भाई, मार तो सब एकदम दिल गदगद हो। मार, मार। ठेस ना रे, ठेस, मार। अब कैसे? मार, मार साले, मार, मार। या, तोर तो। आय, का मारत रे? माँ कसम, एकदम मजा आ गया। ऐसे लगत हे कि साले मोला जाके ना, मुंह गपा गप, गपा गप घूम देते हो रे। जा तो साले मालिक ले जाके फिर बतात हूँ। Day, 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 day. मोला साले रोकत रहे हो रे, मर साले, हैं? तोला देख लेबो रे। देख ना तोला देख लेबो। आबे तैं बस्ती म। भाई, हाँ भैया। माँ कसम, मतलब का धुनेस, का धुनेस यार, मोर तो दिल ना एकदम गदगद हो गया यार भाई। हाँ। देख भाई, ओए। लेकिन तोर घर ओखर आना जाना है, ओखर घर मा। हाँ, सेठ घर। सेठ घर। हाँ। लेकिन ओखर लड़की का भंग दिखथे यार। चुप रे। हरामखोर, देख के रे सेठ, देख के कहीं काम ला करथस ना, तो समझदारी से करे कर। सुन ना भैया। ओए। आज हमन थोड़ा गरीब हन का। हाँ। लेकिन लड़की अब का करबे? अब हाँ। अमीर गरीब प्यार होथे ना तो। अच्छा। ओला समझा, लोग नहीं पता। काम ला ना समझदारी से लेकर, ठीक है? लेकिन सुन भाई, हाँ। कहूँ नाव के जात हस, हाँ। वो कहा है? हाँ। पक्षी म कौआ, हाँ। और जाति में नौआ। नहीं, नहीं करो, तोर बर खास करके नहीं करो है ना? यार, पक्का। ठीक भाई। चल, चलत हन ना। कैसे नहीं आवत मोर नौकर मन यार, मोर ड्यूटी जाए टाइम होवत हे, कहाँ हव रे सबे झन? मालिक, मालिक, माँ कसम, वो देखत रह, ओ दे, ए, ओ दे, ओ दे, आवत हे, देख, आवत हे, यहाँ दे, साले, यहाँ देखत हस? कहाँ जात हव रे मार खा के? मालिक, मालिक, वो टूरा हा भारी मारिस हमन ला, साले टूरा हा। अबे! एक झन हो के दू झन नहीं मार सके हो? साले, कटहल साले उड़ा देते हो। साले हिजड़ा हो, तुमन ला चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए बे। धरो साले चुल्लू, धरो, साले मारो, मारो, भागो। भागो, भागो। साले हिजड़ा। अरे सही करे सुनाऊ। अउ बने बने। हाँ। तोला ही नौकर रख लेते बॉडीगार्ड में, हाँ जी। तो वही तो कहा था। ये ले कट्टा। हाँ। अउ सब ला भून देबे। हाँ? एला ऐसे मारो। अरे ऐसे मारथे काका। ऐसे? हाँ। वो साले मन के एक झन के खटिया खड़े कर दूँ। देखा तो। हाँ, ते आगू पाछू मैं बैठे तोर बर। ऐसे ना? हाँ, टेंशन आ जाओ साले, कौन आता देखा तो। ते जानत हस सेठ? हैं? बुला, बुला तो, तुरंत बुला, आवाज दे। ए मंजू, इति आ, इति आ। काय? काय? काय करत हे? वो दू कौड़ी का औकात नहीं है, दू कौड़ी का औकात नहीं है। ते ये है, तो टूरी है, वो टूरा सन मिलथे, वो साले गरीब भिखारी झोलटू सन, समझ गेस? तोला बोले के अधिकार नहीं है। वो हालांकि मैं मानता हूँ गरीब है, लेकिन पापा वो दिल से बहुत अमीर है। मैं ओखर बिना नहीं रह सकूँ। अउ ते कौन होथस? दो कौड़ी के नौकर, यहाँ पर आके बात करत हस। अरे मैं बॉडीगार्ड हूँ सेठ के, ते मोला का समझथस? बॉडीगार्ड रखे, एकर सुरक्षा तुहन घर दुआर के रखे हूँ। अब ते जाके खुद, खुद, खुद मिलथस, हैं? दोष तोर ऊपर में है, दोष तोर ऊपर में। कैसे सेठ? बोल, बोल। तो मैं बॉडीगार्ड भून दूँ साले लेकर झल्ला। ए लड़की, तैं बेटी हस, तैं बेटी टाइप रह। हाँ पापा, लेकिन मैं ओकर से बहुत प्यार करता हूँ, फिर मैं ओकरे संग बिहाव करहूँ। ज्यादा बात करथस। मान गेंव सेठ, मान गेंव, है दम तोर में। का समझथे वो? हाँ? I am bodyguard ढोल ढोल is brand. कस रे नाऊ? काकर टूरा है वो? होही अपन दाई ददा के। नाऊ होही? काकर टूरा है? वो ढोंढिया के। नाऊ आज कर रहा। लील दे होला। लील दे साले, लील दे साले ले। गुटक दे साले। वो टूरा ल मरवा दे। ते सही कहथस मालिक। मोर इज्जत के धनिया बहुत साले है। ये साले दू कौड़ी के। गांव घर नहीं, खेत में खान नहीं। साले झोलटू, जूठा, ऐसे मुंह ओरमा के घुमत रहिथे बस्ती में। एकर साले 2 रुपया का औकात नहीं। ये साले ना, मिही जाके फिर निपटा देथों। ते देखा तो ना। का करव, एक हफ्ता हो गे, मंजू मोर से मिलत नहीं है। करव त करव का, का उपाय करव भगवान? का बात है, कहाँ है भाई, कैसे उदास दिखत है? अरे आ भाई, आ यार, कहाँ जात है यार? सुन ना यार, अब उदास के बात बोले तब बताहा यार, दिल के बात ला बताहा तभे समझ पाहा। का है यार, मैं जो लड़की पसंद करथों ना, बड़े आदमी घर के लड़की है। अउ भाई आजकल ओखर घर में लगथे घर से बाहर निकलन नहीं दे। वही मैं यार टेंशन हो जात भाई, मुलाकात नहीं होती, कम से कम 15 दिन हो जात है यार, धीरे धीरे यार। करव त करव का भाई, ले चल ठीक है भाई, जावा अब। आए, यहाँ देख साले हा कैसे उदास बैठे रहा, तो जाके ये ला पूछना चाहिए। ए भाई रे, कैसे एकदम उदास बैठे हस बेटा? आ, चुप ना यार। हाँ? एक तो साले ला दिमाग खराब है, एक हफ्ता हो गया यार। हाँ। वो तोर मालिक लगथे भाई बंद करके अपन बेटी रखे का यार। त कांदा ल मिलन दिही, सब करतूत ना, ओकर बाप ह जान डरे। कहाँ मिलन दिही तोला बेटा? चाट अंगली ला। सुन ना भाई। ओए। हमर ताक झांक वाली बात ला कोन बता दिही ओला यार? कोन जनी यार, साले समझ नहीं आए। अरे साले जानथस ना, गांव में एक से एक लफरहा आदमी रहिथे, कोई न कोई बोल दे कोई। सुन ना। ओए। लेकिन मोला एक बात के डाउट जात हे। का चीज के? भाई कहूँ तैं ओखर घर रात दिन आना जाना हे। नहीं, मैं ऐसा कर नहीं सकूं भाई, नाव जरूर हो। अरे, बोल का देथों। पता? नहीं, वो का है, कभी कभी ना चमड़ा के जमाने में तो फिसल जाथे, ऐसा कोई बात नहीं। हाँ, काय कहत हे? सुन ना मोर ढल्ला। ओए। अरे यार, ऐसे करते हो। हाँ। मैं ना अपन बाबूजी ला, हाँ। ओखर घर अब रिश्ता बर भेजहूँ यार। भेज देबे ना। हाँ? भेज देबे, भेज देबे। टूरी कैसे है? अरे टूरी ला देखबे ना, साले धर के ना, पूरा ठाड़ बंगाला है माँ कसम। देख भाई, वइसन मत बोल यार। नहीं बोल, नहीं। काय वो मोर हे ना? नहीं, तोर हे, तभो ले दिखथे तेला कहाथे। वो का हे, सुन ना, कहा हे गा? ओए। वो दिखथे, वो बिकथे। बिकथे। है ना? हाँ। तो सुन ना। हाँ। मैं जात हूँ अभी, अपन बाबूजी ला भेजहूँ। भेज देना। है ना? हाँ। और तोर मालिक ला देख के बनवा लेबे। अरे, मैं संभाल लूँ ना। है ना? एक अपन टेंशन और रहता, चिंता नहीं है। और रहते हवे का, लेकिन थोड़ा पिलाहूँ ना ब्लू चिप। उही ल कहात रहे, थोड़ा व्यवस्था अरे, मैं आओ ना। तो जा, जल्दी भेज देबे ना। ठीक, ठीक, हाँ, ठीक। मैं जात हूँ। हाँ, जा। नहीं बताऊँ, नहीं बताऊँ। नहीं बता ना। भेज तो दे पक्का। अरे, भेजहूँ, जा। हाँ, हाँ, चल, चल, आज तो मस्त ना, मालिक कर जाके सब लोग साले भड़का दूँ। चल, चलना चाहिए, मजा आ जाही तब ना। मालिक, मालिक। मालिक, मालिक। काबर खुश होवत हस रे? अरे खुश काबर? Oh, no! खुश कहिथस, वो साले जेकर दू कौड़ी के औकात नहीं हे नी, वो टूरा के, वो अपन बाबू ला अपन घर के रिश्ता बांधे बर आवत हे। वो साले झूठहा के, झूठहा के, हैं? हैं? वो साले हमर खानदान के नाक ले बेचाही साले, हैं? आन दे, आन दे, ओकर ऐसे बेइज्जती करबे सेठ, ऐसे बेइज्जती करबे, वो साले जीने के काबिल नहीं रहे, गांव में मुंह दिखाने के काबिल नहीं रहे। Oh, no! हाँ। ओकर देख हिम्मत होगे, हमर घर में आही रिश्ता लेके। हवा का मालिक? कोन हे? अरे घर में हवा कोनो का? हाँ मालिक, वो दात ना, उही टूरा के बाप हे, ओकर ऐसे ढंग के धनिया बोबे, ऐसे ढंग के ले ना, आन दे ना, ओकर अतका बेइज्जती करहूँ, दोबारा आय ल छोड़ दिही। वो द आवत हे। हाँ, बता, काबर आय हस? मैं तुहर बेटी के हाथ मांगे आए हूँ। समझा रे ला। अरे ए, बेटी के कर हाथ मांगे ला, तोर में का दम हे, का औकात हे? दू कौड़ी के आदमी नहीं, हैं? अतिक जल हमर घर के खानदान के नाम ले मिटाबे, हैं? कमीना हो, गांव घर नहीं हे, खेत में खार नहीं हे। चल निकल यहाँ से, चल भाग, भाग, भाग। साले हो नी तो बड़ा रिश्ता मांगे ला हे। साले धरबे त मुठा भर मांस नहीं हे। साले ला देखत हस सेठ, भाग, मारे मोर रहत ले अच्छा अच्छा साले छक्का छोड़ा दूं। काकर नौकर हो रे? ए, फेर आगे। पूछ तो। काबर आस? अरे अड़बड़ मया करथे गा तोर बेटी ल मोर बेटा हा, उनकर शादी ल करवा देतेस भाई, नहीं त मर मुरा जाही। हाँ, बोल रे ला। हाँ? बे, हैं? हम कहाँ राजा भोज, अउ ते कहाँ गंगू तेली, अउ बड़ा भर रिश्ते मांगे ला। चल भाग यहाँ ले, भाग, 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 भाग। मालिक। बने करे। आगे रे मोर शेर मन। हाँ। राजेश डीआरपी करा गे रहे। हाँ। बीडी पैसा दिसे? दिसे। शंकर आलू वाले हे? दिसे। मुन्नी बाई हे? दिसे। और अपना रमेश? दिसे। कोंदी बाई? दिसे। सुंदर आलू? दिसे। सबके आगे पूरा पैसा? हाँ। के हजार वसूली करे हो? कतका वसूली लाए हो रे? 2 लाख, 2 लाख वसूले हन। पूरा सबके हो गए? पूरा कट्टा देखा देखा के वसूले हन। 2 लाख। कैसे रे? बताओ रे। 2 लाख। चलो जाओ, ऐश करो, बैंक में मोर पैसा डाल दे हो। चलो। हे भगवान, मैं का करव ये दे, अपन बेटा के हाथ मांगे ल गे रहेंव, मोर बेटा आवत होही, का जवाब देहंव ओला? रांधे पसाय बर बहुत परेशानी होवत हे, बहू आ जाही अइसे कहत रहे, तो समधी हे साले ह अपन बेटी ल दे बर इनकार कर दिस। अब का करव मैं ह? अरे हाँ, जाना चाहिए, वो तो टूरा जरूर मिलही मोला, ओला जाहूँ अउ एकदम चुलका दूँ। चल चलना चाहिए। अरे हाँ, ढोल का का तइसे लगत हे यार, लगथे कुछ तो खुशखबरी साले ल बतावेच करही, काबर कि वो सेठ घर ओखर आना जाना परमानेंट रथे। रात तो, हाँ, ये दे आगे पूछना चाही। ए, जय राम, जय राम। जय राम भैया, बैठ, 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 बैठ। हाँ। सुन ना का? हाँ। अब मोर बाबूजी गइस हे। अरे, तोर बाबूजी गे रिहिस ना? हाँ, हाँ। अरे बाप रे, हमर मालिक हा, हाँ, हाँ। तोर बाबूजी के अइसन बेइज्जती कर दिस यार, इतना बेइज्जती कर दिस। का? ते तोर माँ कसम, तोर बाबूजी के नाक ला काट दिस यार। अउ वो सेठ ला कहिथस, हाँ। वो सेठ के पास का कमी हे? वो तो 1 लाख, 2 लाख, 3 लाख सब ना वसूल कर करके ओला देथे। अउ इतना बेइज्जती करिस, मैं खुद शर्मिंदा, मोर इतना नाक ह तोर बाबूजी ल फटकारिस भाई, आत्मा, आत्मा मोर इतना दुखी से दिल में आ जान। सुन ना भाई, भाई, ओए। रो मत भाई। हाँ, हाँ। एक तो मोर दिल टूटत हे यार। हाँ, हाँ। ये 15 दिन हो गए मंजू मेर, मधु मेर मिले हुए। बता भाई, मैं कब मिल लेते के कहत भाई, लेकिन वो साले सेठ ह अपन आप में बहुत भाव खाथे। सुन ना भाई। हाँ। अब ओखर बेटी ला ना, हाँ। एक ही ऑप्शन हे मोर पास। हाँ। मोर बाप ला एक बार अउ भेजे। हाँ। यदि मान गे त तो ठीक हे। हाँ। नहीं तो ओखर बेटी ल उढ़रिया भगा के ले अरे जाओ। उठा ले, मैं तोला साथ देत हँव ना। देबे ना? अरे ते मोर भाई आस। हाँ ना। माँ कसम, लेकिन सेठ के कहूँ नाक ला कटवा देबे ना, माँ कसम मोर मेछा ऊंचा उठ जाही रे। अरे तोर मेछा ला तो पूरा फाड़ कर दूँ भाई। त ले ते भेजबे घमाऊ। ठीक, एक घमाई भेजत हँव। ए बइठे हँव। ठीक हे, जा। चल। आवत हे, तइसे लागत हे। अरे, कइसे बाबूजी? अब गे रेहेस त ओती का होइस गा? गे रेहेंव गा, अब का बतावँव मैं। कइसे, का बोलिस हे? भारी बेइज्जती करिस बेटा मोर गा। तोर गा? हाँ? का का बोलिस गा? अरे, भारी अंड बंड बोलत रहिस गा। अंड बंड बोलत रहिस हे? हाँ। मतलब गरीब हव कहिके बेइज्जती करिस हे बाबूजी? हाँ। मोर तुँहर औकात नइ हे। मोला देखे हव, मैं कतका बड़े आदमी हँव, तुमन गाँव गरीब आदमी, अइसे कहिके बहुत बेइज्जती करिस गा। त सुन ना बाबूजी, एक घांव मोर बात अउ मान लेतेस गा। एक घांव ओखर घर म कइसनो करके चल देतेस गा, हाथ पाँव जोड़ लेतेस, बहुत मया करथँव गा मंजू ल मैं गा, ओखर बिगर नइ रह सकँव बाबूजी मैं गा। का करँव बेटा, ओ दे गे रहेंव। हाँ। अब नइ मानही, अब तोर नाव लेके बेटा खातिर एक घांव फेर हाथ पाँव जोड़ जा, तोर हाथ पाँव जोड़त हँव दादा, एक बार भर जाबे, अउ जइसे नइ दँव कही ना, आगे मैं देख लूँ का करना हे, मोर ऊपर छोड़ दे। जा, लेकिन एक घांव जा। ठीक बेटा, तुरंत जा। हाँ, तुरंत जा। हाँ, ले जा, तुरंत जा, जा, जा। हाँ, लड़का के बाप ह फिर आज एक घांव आने वाला हे। मोला त ना, माँ कसम भाई, का बतावँव, लड़वाए में खूब मजा आथे, खूब मजा आथे, दिल गदगद हो जाथे। चल, चलना चाहिए। मालिक, मालिक। का होगे? बतावँव, वो टूरा के बाप ह, वो साले फिर अवइया हे। ओकर अइसे बेइज्जती करबे, हाँ। दोबारा बिल्कुल मोहल्ला पारा में दिखना नहीं चाहिए। अइसे का? हाँ। वो साले ला अबही ना लात मार के भगा दूँ। तोर ऊपर छोड़ देंव मैं। अइसे का? हाँ, मैं अइसे तो नामी हा सेठ, घर दुआर बने चलत हे भाई आपके। आ, आ रे, आ साले ते, आ के ते, ओ दे, आगे। फेर आगे। संभाल तहीं ओला। का होगे? एक घर एकर बेटी के हाथ मांगे ला आए हँव गा। आय? का के? हाथ मांगे ला आए हँव एकर बेटी के। मोर बेटा एकर बेटी बिना नहीं रह सकत। दे दो। अरे ना। हाथ जोड़त हँव मालिक, तुँहर बेटी के हाथ। अरे झूठा, चुप, झूठा, आय? नीच घर के, आय? दू कौड़ी के दाम नहीं हे, अउ सेठ के लड़की के सपना देखथे तो टूरा, आय? ये तो हमर सेठ इतना बड़े सेठ हे, भिखारी भीख मांगथे ते भीख नहीं दे, अब ते भीख मांगे ला, निकल मोर घर ले, निकल, निकल, भाग। हाँ, कइसे लगिस मोर बात ह? बहुत बढ़िया लगिस हे। अइसे का? बहुत बढ़िया, बहुत। हाँ, हाँ, हाँ। आंसू एकदम। मानथस न सेठ? मानथँव तोला मैं। हाँ, हाँ। कहाँ हे मोर शेर मन रे? आ रे जी रे। आओ। ये दे, आगे, आगे। हाँ, मालिक। जाओ रे, टूरा ला एकदम कुचर दो। मार दो साले, मार दो, जान समेत मार दो साले ला। चल रे। हाँ, हाँ, हाँ। चल। जाओ, आओ, जाओ, जाओ, जाओ। कइसे लगिस मोर बात ह सेठ? बहुत धांसू बात कर सकते हैं। मोर बॉडीगार्ड नहीं है। हेलो संजू। हाँ, सुन ना। हाँ। अरे यार, मोर बाबूजी तोर इहाँ गे रिहिसे। हाँ। तो हाथ मांगे गे रिहिसे, तो का बोलिस तोर बाबूजी ह? पता नहीं, दूसर जगह मोर शादी बिहाव ला करहूँ कहिके कहत रहिसे। तोर बिना मोला जीना व्यर्थ लगथे जी। अरे यार, तो सुन ना। हाँ। अइसे करथन। हाँ। अब तो यार देखत हँव तो हमर मन के तो अब सही में भलाई नहीं हे। मोला चेतावनी घलो मिल गे हे कि मोला आज के बाद पढ़ाई लिखाई सब कुछ बंद हो जाही। अइसे? मोला घर से निकलना बंद करात हे। पता नहीं काकर मेर मोर बाबू फिर से अउ दूसर कना शादी करिहौं कहिके बात उत करे हे। सुन न जी। हाँ जी। मैं कहिथँव जानथस? का? अब अइसे म तो नहीं बन पाए, सीधा मन चल ओखर ले भाग चलथन। भागबो? त? हे भगवान, अइसन नहीं करन। त फेर कइसे बनही भाई? मोर दाई के गुजरे के बाद म मोर बाबू बड़ा नाज से मोला पाले हे, मोला अतका अच्छा परवरिश दिस, मोला पढ़ाई लिखाई कोई चीज के कमी महसूस नहीं कराइस। त अइसना गलती नहीं करन जी, सुन ना। हाँ। हो सकथे एक बार बात करके देखो। अरे यार सुन, ये बोलत हस, एक बार मैं भी आ जाथँव, मोर बाबूजी तो दो बार गइसे, तो दो बार ले फुल बेइज्जती करे तोर बाबूजी ह। तो मैं एक सच म? तो दो बार गे तो पता नहीं हे तोला, तो घर म ध्यान दे रहिस होही ना, तोला का पता चलही? सुन ना, मैं अपन बाबू के तरफ ले तोर कना माफी मांगथँव। शायद ओखर गलती से जबान ले फिसल गिस होही, काबर कि ओ हावे ना एक झन, हाँ। नउआ गतर के, हाँ। बार बार ओहर टॉर्चर करत रहिथे, ओखर बात में आके बोल दिस तो वो होही। नाऊ हा तो मोर डहर गोठियाथे कि मैं तोर बारे से बात करता हूँ करके यार, तो कैसे वो भड़कात होहय? पता नहीं, लेकिन उही तो वो दिन एकदम चुलका रहिस हे बे, त एक झापड़ मोला पापा मोर मारे रहिस, कभी मोला नहीं मारे। चल ठीक है, ले फोन रख, मैं आवत हूँ फिर। सुन ना। हाँ। जल्दी आबे। ओके, बाय। ठीक, हाँ। ठीक, ओके, रख। ठीक, बाय। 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 कहाँ है रे टुरा? ऊपर में है, बात करत हूँ का? चलो देखता। मालकिन तीरा। चला तो। चलो। अब तोला देख लेबो। देख ला। देख ला। देख लेबो। छोड़ा नहीं, ठीक है? ठीक है, ठीक है। ठीक है। जा रे चंगू मंगू, देख। अरे, तुमन फेर आ गए रे। देखो रे। आ जाओ रे। ए! ओए! साले हो, मारे ला रे, हरे। मोला मारे आए हे साले। मोला मारे ला हे साले मन। देख लूँ सेठ ला जाके मैं हा। मोला मारे आले साले मन हा। पटेल पुष्पराज झुकेगा नहीं साला, सीधा ठोकेगा। मालिक, वो टूरा ना इतना कूट कूट के, कूट कूट के, इतना गदागद, गदागद, इतना मारिस नहीं तो। कोन रे? वो पुष्पराज। पुष्पराज के कान सुन सुन के कान एकदम फूट गे रे। त चल ना बाजार में बेच देथन। चल बे साला। मालिक, ए मालिक, एक बात कहंव का? बुरा त नहीं मानस ना? का हे? बताओ मालिक। अब टूरी ह तक तोर जवान हो गे हे, अउ टूरा ह, उहू ह, ओ कहे रहे तहू ह जवान हो गे। अइसे कर ना, दूनों झन के अब दिल ह मिल गे हे, त कर दे ना, का होही? चुप रह, बहुत बोलथस। ए ले। कस रे नाऊ, मोरे खाथस अउ मोरे खिलाफ बोलथस। ले ना, कहीं नो हे, कर दे ना। सेठ जी, जमाना खराब हे ना, कर दे कि तुम। जमाना खराब हे, त ओकरे घर में अपन बेटी ल दे दंव। ले ना, का होही? जमाना खराब हे, त का गरीब घर बेटी ल दे दंव? ए दे, ए दे, ओ दे, आगे। सुन ना ससुर जी, होने वाला, बुरा मत मानबे। अरे जमाना खराब हे कहत हस, हैं? हाँ। त तोर बेटी ला गरीब घर दान नहीं करत, वो ठीक हे। अरे दान नहीं करत ददा मोर, तो कन्यादान तो कर दे। कइसे जी नाऊ? हाँ, नहीं जमत हे। हाँ, हाँ, हाँ। तोर औकात का हे रे? मोर बेटी ल का खवा सकत हस तें? अरे मोर औकात पूछथस मालिक, तोर बेटी ल अइसे रानी कस बना के रखहूँ, अइसे रानी कस बना के रखहूँ। अरे मोर तो सब्जी के कारोबार हे, पूछ ला, बता तो नाऊ देख घाव। हाँ, हाँ, नहीं, हाँ, हाँ, उसने, एकर औकात हे, हाँ, हाँ? अरे सुन ना, हाँ, हाँ। अउ का बोलत हंव? हाँ। एकर बेटी ला तो मैं एकदम रानी कस रखबे करहूँ, लेकिन मोर बिजनेस सब्जी भाजी के, अरे हरा हरा खाही अउ बेटी ह हरियाही। हाँ। का बात के हे? बता भाई। सही बात तो कहत हे। अरे नहीं, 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 अइसे नहीं हो सके, ना सेठ, हाँ? बने त कहत हे तो। का कहत हे? तोर म औकात रहतिस त तैं खुद आतेस, तोर बाबू ल नहीं भेजतेस। तोर बेटी ला पूछ, ए मधुआ तो। सही तो कहत हे संजू बाबू। चुप रे। ए, तू चुप। एकर बाबू आ रहिस हे त तैं काबर ओला लड़ लड़ के बेइज्जती कर कर चुपचाप रह। टुरिया टुरी जइसे रहे का। ए, सुन, सुन, ए मोर होने वाले पत्नी हे, कोई तोर अधिकार नहीं, तैं नाऊ हस ना, त नाऊ के हद म रही, अउ तैं मुनी मत, अउ ए तोर मालकिन होथे, वो एक बाद महूँ तोर मालिक हो जाहूँ। ए सब चीज संपत्ति काखर काम दिही? अरे मोरे तो दिही ढोल ढोल भैया, काबर कि एकलौता वारिस के मालकिन हे, ये सब चीज संपत्ति देख रे, त एखर बाद तो मोर हो जाही ना। सही त कहत हे। ससुर जी, हाँ। मोर डाला सुन, 1 तारीख के चैलेंज करके जात हंव। अरे चल, ए टुरी, चल, घर चल, घर चल, ले जाओ। घर चल, चल अंदर। घर में जा। देख लेंगे वो कैसे चैलेंज करथे तेला। चल, चल सेठ जी घर डहन। मैं तोर बिना नहीं रह सकूं संजू। दुनिया चाहे कुछ भी बोले, मोर पापा कुछ भी बोले, और वो नवा कुछ भी बोले, अब चाहे मोला भागना क्यों ना पड़े, तोर साथ में जाहूं, चाहे मोला घर द्वार क्यों ना छोड़ना पड़े। ये तो मोर दाई चले गे मोला अनाथ करके, बदला में मोर बाबू पालिस पोसिस इही दिन देखे बर। तोर से मैं एक पल भी दूर रह के नहीं रह सकूं। अब तो मैं तोर साथ भागे बर भी तैयार हूँ। मैं सोचे रहे हूँ कि मैं बाबू ला मनाहूँ, लेकिन ऐसे नहीं हो सके। मैं आवत हूँ संजू, ते मोर इंतजार कर। हेलो, हेलो संजू, हेलो, कट के लगथे। नहीं कटे। हाँ, हेलो संजू, हेलो। हाँ, हेलो। कहाँ हस ते हा? एकदम घबरा कस लगत हस, का बात हे? मैं तोर बिना नहीं रह सकूँ। सुन ना। हाँ। मैं बैग पैक कर डले हूँ, मैं आत हूँ तोर संग भागे बर। चल, ठीक हे मंजू, मैं भी ये दे आवत हूँ, तैं चिंता मत कर, मैं सीधा तोर घरे हबरत हूँ। अब तो सही में तो नहीं मानिस, तोर बाबूजी हे दो घाव जैसे बेइज्जती करके भेजिस, अब मैं हे ना जरूर आहूँ, जरूर आहूँ। अब मैं का कर सकूँ? रखबे ना। चिंता मत कर। तकलीफ तो नहीं देबे ना? नहीं यार, तोला तकलीफ देहूँ यार, ये हो नहीं सके। काबर कि मैं अपन पूरा दौलत, शोहरत, सब कुछ ला छोड़ के आत हूँ तोर बर। मैं बैग पैक कर डले हूँ, मैं तत्काल निकलत हूँ। हाँ, हाँ, जल्दी आ। हाँ, ठीक है। हाँ। अच्छा। अच्छा, त तैं हा फोन सुनत हस, का गोठियाथे कहिके, हैं? तोर चाल ला जानत हंव नाऊ, जाके तोर मालिक ला लिख देबे। हैं? नहीं, नहीं बताओं, नहीं बताओं। मोला तो पक्का डाउट हे भाई। नहीं बताओं, ते जानथस ना, ते मोर भाई असन भाई। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं ना। हाँ, देख लेबे। हाँ। यदि बताएच, हाँ। त फिर तोर नवई सटक जही, बतात हंव। लेकिन ओकर व्यवस्था देथों। अरे मैं करहूँ तोर बर फुल। सुन ना, ओए, वो मंदिर जाबो, हाँ। त कोनो यार पुजारी नहीं हे, हाँ। तहीं हा मंतर पढ़ देबे ना। अरे मोला मत रख, मैं फंस जाहूँ, दूसरा रखबे, साथ तो मैं तोला दूहूँ ना। अरे मंदिर में कोन जानही पगला? हाँ? कन्यादान करे लगही त ओकर बाबूजी ते नहीं हे। हाँ। त तहीं कर देबे ना यार। मोर से जमीन नहीं धरे। अब ले चल भिड़ा ले। हाँ, हाँ, बन जी ना। हाँ, तो फिर मैं जात हंव। हाँ। तो मालिक ला बता देबे। हाँ। काबर? हाँ। कि बहुत कुछ होने वाला हे। हाँ, चल ठीक। ओतके भर बोलबे। हाँ। बाकी मैं देख लूँ। चल ठीक हे। हाँ, ओकर बाद साला पुष्पराज पटेल झुकेगा नहीं, अब सीधा ठोकेगा साला। कहाँ रे नाऊ? चश्मा दे, कैसे दिखत हे? बताओं मालिक। हाँ। बताओं? बता। बहुत कुछ होने वाला है। का होने वाला रे? ये देख मालिक, ते एकदम सूट बूट पहन के कहाँ जात हस? मैं बिलासपुर जात हंव। हाँ। अरे चंगू मंगू। हाँ, हाँ, लाइन में हाँ बोला। घर ला ध्यान रखबे। हाँ। मैं आत हंव शाम के। हाँ, हाँ, हाँ। जात हंव मैं। जाना, जाना। तोर तो हो गे काम। बहुत कुछ मजा आ गया है। अब तो कन्यादान करना छे। बिलू चुप पिए के मजा आ जाही। लुलु, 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 लुलु। रे चंगू मंगू, इति आव रे। इति आव। अब मालिक तो गए, आज मैं हा मालिक हूँ। हाँ, तुमन ला बतला दे, हाँ, ये टूरी हे, इति उति मत आ जाए, ओकर पूरा देख रेख तुमन ला करना है। ए, पिस्तौल ला रे, पिस्तौल मैं रखत हूँ। टूरी कोई तरफ नहीं जाना चाहिए, घर से बाहर नहीं निकलना चाहिए। का बोलत रे? हाँ मालिक। समझ गए हो ना? हाँ। चल जाओ, अपन काम करो, चल। हाँ मालिक। चल, चल। साले लंगू चंगू मन मोला देख के भगा गे साले। अइसे लगथे मालिक मिही हों, लेकिन साले एला कदे डहर ले चलाथे। ए, साले डर भी लगथे, का झला पूछे लगही। चल कोई बात नहीं, मालिक के तो थोड़ा सीट मिल गे मोला। हैं, सब चमक गे साले मन। चल घर डहर चलना चाहिए। अब चलना चाहिए। पापा तो चले गए बिलासपुर। ये रही गे सवाल ये नौकर के, एखर का औकात जो मोला कुछ बोल सकी। और रही गे सवाल तो मोर प्यार तो मोला हासिल होके रही। और आज मैं जाहूँ और जरूर जाहूँ, अच्छा मौका ही भागना चाहिए। अरे देख तो मालकिन कहाँ जात हे। अरे वो बैग धरे भागत थोड़ी ना हे। भागत का भाई, आने ने बैग पकड़े हवय। आज तो कॉलेज की छुट्टी हे, तो कहाँ जाही बैग धर के? नहीं, वो भागत हे, चल देखथन। चल तो भाई, चला, चला, चला तो, चला तो। कहाँ जात हस मालकिन? तोला का करे बर हे? कुकुर नहीं तो जब देख तब मुंह उठा के आ जात हस, हर हमेशा सवाल जवाब। काय? तोला का परेशानी हे? जात कहाँ हस तैं आज? तोला का लेना देना, मैं कहूँ भी जाऊँ, पार्लर जात हूँ। पार्लर? इसनहा जाबे तैं ह पार्लर? बैग धर के पार्लर जाबे? अरे तो एमे आनी बानी के कपड़ा लत्ता हवे, त कपड़ा लत्ता त मैं हम ब्यूटी पार्लर में कपड़ा लत्ता नहीं लगे। ब्यूटी पार्लर वाली भाभी कना ले मैं एक्स्ट्रा कपड़ा ले आ रहे हूँ, ओला मोला देना पड़ही। कैसन है, इतना काला लाबे? छोटे में धर सकत अरे पागल हस का ते? रही सवाल, आज मंगलवार है, त मोर लिए ब्यूटी पार्लर खुले है या बंद है, ओकर से मोला फर्क नहीं पड़े। मोर लिए तो एनी टाइम खुला रहिथे ब्यूटी पार्लर। अउ मैं जाहूँ, अउ रही सवाल तोर पच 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 करे के, नौकर हस, नौकर जैसे रही, हद तक रही, ज्यादा पचर पचर करे के जरूरत नहीं। चल निकल यहाँ से, हमरे खाना और हमरे थारी में पतरी में छेद करना। चल हट, जान दे मोला। अरे जंगू मंगू होती आओ रे, चल पैर दबा बे। अबे एक समय में मैं हा बॉडीगार्ड रहे हूँ, आज मैं सेठ हूँ, हाँ? तो ढंग से दबा बे पैर। एला दबा, मस्तक को दबा। आहा, ऐसे लगत हे साले सेठ हा मत आतिस, मिही हा राज करतेंव तैसे लगत हे। ओहो, ढंग से दबा ना। हाँ, हाँ। पैर दबा, पैर दबा, पैर दबा। आहा, ओहो, आहा, ओहो, अरे, उठ, चल भाग यहाँ, भाग। का मजा आत रे बइठे में रे। साले ढोल ढोल मोर सब गोड़ दबात रहिसे। अब कोन दबाही मोर गोड़? देख लूं, बहुत मजा आत रे। कस रे नाऊ, कहाँ से रे? कहाँ चल देस रे? पता कैसे बैठे रहे वो कुर्सी में? पोंछत रहे दाऊ। हैं? पोंछत रहे, पोंछत रहे। बैठ दाऊ, बैठ, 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 बैठ। कहाँ है नाऊ है? वो ब्यूटी पार्लर गे हे, मालकिन ला लेके। अच्छा, तो कोई गड़बड़ थोड़ा है मोर आए के? नहीं, वो गे हे वहाँ। पक्का? हाँ, हाँ। अच्छा, मालकिन कहाँ है? वो गे ब्यूटी पार्लर। वो गे? हाँ, वो संग में धर के गे। मैं कहा नाऊ गे होही। नहीं, वो धर के गे। धर के गे। हाँ। तो कतका देर में आही? 1 घंटा में आ जाही। आ जाही ना? हाँ, ध्यान धर रहे हो तुमन। हाँ। कहाँ है हमर बॉडीगार्ड है? ब्यूटी पार्लर गे हे। जा लेके आ, खोज के ला। हाँ। तुरंत आबे। हाँ। मालिक। कहाँ है मंजू? मैं नहीं जानों, मैं नहीं जानों। ये दादा, फंस जाहूं का रे, वो डहान बिहाव करवा दे हूँ। आय, उती साले वो आईबी फाईबी किथे, तहू डहान दिया। नहीं, मैं नहीं जानों मालिक। तो काकर संगे है? नहीं, नहीं जानों, मैं जानबे नहीं करों। हाँ, मोला पता च नहीं है भाई। तोला बॉडीगार्ड काबर बनाया? अरे, वो साले टूरा मन बता दिस होही का रे, मोरे निकाला हो जाही दादा। नहीं, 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 ऐसे कुछ बात नहीं है, मैं जानबे नहीं करों। हाँ, बॉडीगार्ड मन ला बला। कहाँ है मोर बेटी है? तोर बेटी दमांद के कसम खात हूँ मालिक, मैं जानबे नहीं करों। झूठ मत बोल, मैं तोला काबर रखे हूँ? नहीं। तोला सौंप के गे रहेंव मैं। गे रहे, लेकिन नहीं, मैं वही, वो हरामखोर! कहाँ है मोर लइका, बता। नहीं, दाल में काला दिखत बोलत है। मैं बतात हूँ मालिक। बता। मैं बतात हूँ, बतात हूँ। वो ना, वो, तो का करता? बता, सच, सच। बतात हूँ। बता जल्दी। वो टूरा नहीं रहिस का? कौन टूरा है? उही, उही, ओकर बाबू आय रहिस हे। हाँ। तेकर बेइज्जती करके नहीं भगाय रे। त वो, तो तैं का वो ओकरे संग ना, वो ओकरे संग वो जयमाला कर डरिस हे, हमर गलती नहीं हो। वो मन कहाँ गे? कहाँ गे? कहाँ गे? कहाँ गे? शादी के बाद में कहाँ गे? आय, वाह, दिल्ली, बॉम्बे, आगरा, गोवा, सुहागरात में गे हो। काबर गे? काबर गे? काबर गे? फ्लाइट में बॉम्बे टू गोवा। मर गे भगवान, आखिर टूरी मुंह काला कर दिस। सुन ना। हाँ? अरे यार, मंदिर तो हमन आ गेन। हाँ। वो दे, तो सुन ना, हमर ढोल ढोल काका तो आ गिस होही। हाँ। तुम्हरे हे मुनी में देख के बनाए फिर वो पड़ही। बता तो नहीं देही ना। अरे नहीं बता यार, चल मैं थव आगे पीछे बर। ओला तो खर्चा पानी बर ओखर जेब गरम कर देबो। वो कुछ नहीं करे, साथ दी फूल पगली। चल, ठीक। चल, चलथन। हाँ। चल, ठीक है, मंदिरे चलथन। अरे, कतका बेर हो गे यार, ओमन कतिक जन आही? साले गला प्यास में तक सुखावत हे, तभो ले इंतजार कर लेथों। ओम भोलेनाथ, जय शंकर, ओम, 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 ओम शांति, ओम शांति, ओम शांति। अरे हाँ, हाँ, आवत हे, आवत हे। आवा, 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 आवा बेटा, आ जा, आ जा, आ जा। पैर छू लो, शंकर भगवान के पैर छू लो बेटा। जय शंकर भगवान। जय शंकर भगवान। कतना समय तुहर मन के इंतजार करत हों बेटा, अइसे खड़ा हो जाव। अब कोन हे आगे पीछे? गरीब आदमी के बिहाव, गरीब जइसा होथे, है ना? तो अब यही जयमाला समझो, दो ठन फूल ते पकड़, दो ठन ते पकड़, अब दू ठन ला भगवान में मैं चघा देथों। हमर नाम से? आप मन के नाम से मंत्र पढ़त हों, एक दिन ते ओला दे देबे, ये एला दे दिही, होगे तहन शादी। 1 मिनट में आत हों, आप मन के नाम में फूल चघा देथों। कतका समझदार हे, देख, हमन ह त गलत समझे, कतका अच्छा आदमी हे ना। नहीं करे, घंटी बजाथे हमन नाम लेके, देखा ना, कतका अच्छा, मतलब सुमरत हे हमर जांवर जोड़ी अच्छा रहे के पगली। ले, एक दूसरा देख देवा हो ले, फूल ला। हाँ, हाँ। एक घाव देबो गा? हो गे? आय? एक एक घाव देबो गा? बस एक घाव, अब हाथ पकड़ लो दोनों झन के, ये परफेक्ट हो गे। जाव बेटा, दूधे खाहू, दूधे अचोहू, राज करहू, महूं निकलत हों। तब ले। पानी पर बोल। ये खुश रहा। अब सुन ना, वो मोर, वो रिहिसे थोड़ा से। वो लगथे ना, लगथे ना भाई। दान दक्षिणा किथस का गा? नहीं, वो का पीबीएम, वो काय कहात रहे वाले। अच्छा, वो ब्लू चिप। हाँ, ब्लू चिप। अरे दादा, देख, सुन ना। ओए। अभी हमन मैं गरीब हंव यार। हाँ। तो छट्ठी बरही में पियाबो त नहीं बनही गा। तो वइसन में फिर खड़ा लगही फिर। तो सुन ना। ओए। ए मंजू, हाँ। कुछ पैसा तैं रखेस कि नहीं रे? अभी। फोन पे चलाथस का? हाँ, फोन पे चलाथों। तो फोन पे चलाथस गा? हाँ, हाँ, हाँ। त तोर मोबाइल नंबर हमन ला दे देबे। हाँ। हम ट्रांसफर करा ले चल, उसने बन जाही। बन जाही ना? बन जाही, बन जाही। नाराज मत हो। नहीं हो, तुहर बन नहीं हो, मस्त दूधे खाहू, दूधे अचोहू ना। हाँ, झगड़ा लड़ाई मत हो। नहीं, नहीं, हाँ, हाँ, नहीं हो, नहीं हो। नहीं हो ना? सुन ना। ओए। मोर बाबूजी दू घाव गइस, बेचारा बेइज्जती करके भेजिस हे। हाँ। ओखर वो नतीजा हे। बन्ने बनिस, उही महूं सोचत रहेंव। है ना? बन्ने बनिस। हैं? आय? वो दे, आखिर गरीब के जीत होगे ना? हाँ। भाई, चीज से अमीर गरीब से होथे यार, लेकिन दिल तो एक जैसे होथे एक यार। जैसे तो का बात हे। है ना? ले। फिर हमन निकलथन। ले चल, ठीक हे। बाय।